देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं
देहि मे परम सुखम। रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम देहि मे परम सुखम। रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम देहि मे परम सुखम। रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम देहि मे परम सुखम। रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम देहि मे परम सुखम। रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम देहि मे परम सुखम। रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम देहि मे परम सुखम। रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम देहि मे परम सुखम। रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम देहि मे परम सुखम। रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम देहि मे परम सुखम। रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम देहि मे परम सुखम। रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम देहि मे परम सुखम। रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम देहि मे परम सुखम। रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम देहि मे परम सुखम। रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम देहि मे परम सुखम। रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम देहि मे परम सुखम।
रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखं रूपं देहि जयं देहि
यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परम सुखम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परम सुखम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परम सुखम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परम सुखम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परम सुखम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परम सुखम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परम सुखम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परम सुखम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परम सुखम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परम सुखम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परम सुखम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परम सुखम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परम सुखम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परम सुखम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परम सुखम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि।
देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम्
देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम्
रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि
यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यम् देहि मे परं सुखम् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि